میں اردو نیوز چینل کے ساتھ عمر خان اور آپ دیکھ رہے ہیں پرائم ٹائم نیوز ہیڈ لائن۔ وزیر اعظم نے اسلام آباد ماڈل اسپیشل اکنامک زون کا سنگ بنیاد رکھ دیا۔ وزیر اعظم شہباز شریف نے تقریب سے خطاب میں کہا، افسوس سے کہنا پڑ رہا ہے ایسا منصوبہ کئی سال پہلے مکمل ہو جانا چاہیے تھا۔ اس منصوبے کا آغاز 5 سال کی تاخیر سے ہوا۔ 2015 سے 18 تک 30 ارب ڈالر کی بیرونی سرمایہ کاری ہوئی۔ پی ٹی آئی کے دور میں صنعتی زونز پر سست روی سے کام ہوا۔ سی پیک کے تحت پورے ملک میں اکنامک زونز قائم ہونا تھا۔ پاکستان کا جو فارن ایکسچینج ریزرو ہے اس میں $600 ملین کا اور کل اضافہ ہوا ہے۔ چین نے، ان کے ایگزم بینک نے پاکستان کو $600 ملین اور اس کا ہمیں رول اوور کر دعا کیجئے کہ قرضوں سے نہیں، قوم کی اپنی محنت اور کمائی سے اور پسینے سے اور خون سے اور قربانی سے بڑھے۔ اور یہ ممکن ہے جس طرح یہ مثالیں ان بچوں کی ہیں، ان بچیوں کی ہیں جنہوں نے گولڈ میڈلز لیے۔ چین نے پاکستان کو مزید $60 کروڑ رول اوور کر دیے۔ دوست ملکوں کی معاونت سے معاشی اشاریے بہتر ہو رہے ہیں۔ دعا کریں کہ قرضوں سے نہیں، قوم کی اپنی محنت اور کمائی سے زر مبادلہ ذخائر بڑھیں۔ وزیر اعظم شہباز شریف کا پہلی اسپورٹس یونیورسٹی کا افتتاح کرنے کے بعد خطاب، بولے کہ نوجوانوں کی محنت اور جدوجہد سے پاکستان آگے بڑھے گا، انہیں ہر ممکن وسائل دیں گے۔ کھیلوں کے شعبے کے لیے $5 ارب مختص کر دیے۔ آئندہ موقع ملا تو قوم کے کروڑوں بچوں بچیوں کی تعلیم اور صلاحیتیں بڑھانے کے لیے وسائل مہیا کریں گے۔ شہباز شریف نے سمندر پار پاکستانیوں کے موبائل فونز کے لیے عارضی رجسٹریشن نظام کا اجرا کر دیا۔ 2 ماہ تک بغیر ٹیکس موبائل استعمال کر سکیں گے۔ وزیر اعظم سے چیئرمین سینٹ صادق سنجرانی نے ملاقات کی، سیاسی صورتحال اور بلوچستان کے ترقیاتی امور پر گفتگو۔ اللہ کے فضل و کرم سے مینجمنٹ جو میاں شہباز صاحب کی حکومت نے کی ہے، جس کی وجہ سے پاکستان نے الحمدللہ ڈیفالٹ نہیں کیا اور نہ صرف اپنی تمام بیرونی جو ادائیگیاں ہیں اس کو وقت پہ کیا، بلکہ یہ بھی انشور کیا کہ ہماری جو ڈیفالٹ کی پوزیشن ہے وہ بالکل نوبت نہ آئے۔ وزیر خزانہ اسحاق ڈار نے پاکستان کو سیف زون میں قرار دے دیا۔ میڈیا سے گفتگو کے دوران کہا، معاشی ٹیم نے دن رات محنت کی ہے۔ معاشی ٹیم کی پوری کوشش ہے جلد اپنی مدت پوری کریں۔ ملکی زر مبادلہ کے ذخائر میں اضافہ ہو رہا ہے۔ تمام بیرونی ادائیگیاں کی، کہیں بھی ڈیفالٹ نہیں ہوئی۔ امریکی ڈالر کی قیمت میں مسلسل دوسرے روز اضافہ۔ انٹر بینک میں ڈالر $3.78 مہنگا ہو کر $283.04 پر بند ہوا۔ اوپن مارکیٹ بھی ڈالر $4 بڑھ کر $290 کا ہو گیا۔ سونے کی قیمت میں $6,200 اضافہ۔ پیتولا قیمت $2,21,000 ہو گئی۔ اسٹاک مارکیٹ میں 33 پوائنٹ کی کمی، 100 انڈیکس 45,009 پوائنٹ کی سطح پر بند ہوا۔ سپریم کورٹ میں فوجی عدالتوں میں سویلینز کے ٹرائل کے خلاف کیس۔ چیف جسٹس نے وفاق کی درخواست پر فل کورٹ بنانے سے معذرت کر دی۔ ریمارکس دیے، چھٹیاں چل رہی ہیں، جج دستیاب نہیں۔ 3 جج کیس سننے سے معذرت بھی کر چکے۔ جسٹس عائشہ ملک نے ریمارکس دیے، حکومت نے خود بینچ کے ایک رکن پر اعتراض کیا، کیا آپ فل کورٹ کا کہہ سکتی ہے؟ سپریم کورٹ نے درخواستوں پر مزید سماعت کل تک ملتوی کر دی۔ قومی اسمبلی اور سندھ اسمبلی کی قبل از وقت تحلیل پر مشاورت۔ پیپلز پارٹی اور مسلم لیگ نون نے 8 اگست کو اسمبلیاں تحلیل کرنے پر اتفاق کر لیا۔ حتمی فیصلے کے لیے ملاقات چند روز میں ہوگی۔ قومی اسمبلی کی مدت 12 اگست کو مکمل ہوگی۔ دوسری جانب سندھ اسمبلی بھی 10 اگست سے پہلے تحلیل کرنے کا فیصلہ کر لیا گیا۔ سندھ اسمبلی کی مدت 13 اگست کو مکمل ہونی ہے۔ وزیر اطلاعات مریم اورنگزیب کہتی ہیں، قومی اسمبلی کی تحلیل کی تاریخ پر ابھی فیصلہ نہیں ہوا۔ پی ڈی ایم اور اتحادی جماعتوں کی مشاورت سے تاریخ کا فیصلہ ہوگا۔ قومی اسمبلی کی تحلیل کی تاریخ کے فیصلے کا باضابطہ اعلان کیا جائے گا۔ وزیر دفاع خواجہ آصف نے قومی اسمبلی کی تحلیل کے متعلق سوال پر کہا، انہیں ابھی ٹیلی گرام نہیں آیا۔
महंगाई के सताए अवाम पर एक और बोझ, बिजली की कीमतों में मजीद इजाफे का इम्कान। बिजली ₹1.88 फी यूनिट महंगी करने की दरखास्त। के इलेक्ट्रिक के सार्फिन के लिए बिजली ₹2.33 फी यूनिट महंगी होने का इम्कान। नेपरा 26 जुलाई को समाप्त करेगी। पंजाब में सरकारी मुलाजमीन की तनख्वाहों में इजाफे का नोटिफिकेशन जारी। सरकारी मुलाजमीन की बुनियादी तनख्वाह में 30% इजाफा किया गया। इसी साल तक के पेंशनर्स की पेंशन में 5%, 80 साल से ज्यादा उम्र के पेंशनर्स की पेंशन में 20% इजाफा किया गया। तनख्वाहों में 30% इजाफे का इतलाक 1 जुलाई 2023 से होगा। सरकारी मुलाजमीन का विफाक की तर्ज पर तनख्वाहों में 35%, पेंशन में 17.5% इजाफे का मुतालबा। मनी लॉन्ड्रिंग और दहशत गर्दों की माली मुआवनत के खात्मे के लिए वफाकी हुकूमत का बड़ा फैसला। एंटी मनी लॉन्ड्रिंग और काउंटर फाइनेंस टेररिज्म अथॉरिटी कायम की जाएगी। अथॉरिटी को बैनुल अक़वामी इदारों से मुआहदे, मनकूला और गैर मनकूला जायदाद को जब्त करने का इख्तियार होगा। 14 अरकान पर मुश्तमिल अथॉरिटी का चेयरमैन वज़ीर आज़म तैनात करेंगे। वफाकी वजीर मनसूबाबंदी एहसन इकबाल ने सी पैक को गेम चेंजर मनसूबा करार दे दिया। सी पैक सेमिनार से खिताब में वाज़ेह किया, मनसूबा नवाज शरीफ और चीनी सदर की सोच का शाहकार है। सी पैक के लिए तवानाई ज़रूरियात के लिए अहम 3 मनसूबा है। नून लीग की साबिक हुकूमत ने 11,000 मेगावाट बिजली सिस्टम में शामिल की। सी पैक इकनॉमिक जोन्स के जरिए 80 मिलियन नौकरियां पैदा हुई। बुशरा बीबी से दौरान इद्दत निकाह केस में पेशरफ्त। इस्लामाबाद की मकामी अदालत ने चेयरमैन पीटीआई के खिलाफ दरख्वास्त काबिल समात करार दे दी। चेयरमैन पीटीआई और बुशरा बीबी को 20 जुलाई के नोटिस जारी। तहरीरी फैसले में कहा, इद्दत में निकाह मुबैना तौर पर जुर्म का इर्तिकाब है। उधर लाहौर हाई कोर्ट ने चेयरमैन पीटीआई के खिलाफ साइफर मामले पर FIA की तहकीकात पर जारी हुक्म इम्तना वापस ले लिया। वफाकी तहकीकाती एजेंसी को तहकीकात की इजाजत मिल गई। कौमी असम्बली कमेटी बराए दाखिला का इजलास। क्रिमिनल लॉ तरमीमी बिल पेश। बिल के मुताबिक काला जादू की सजा 6 माह से 7 साल और 2 लाख से 10 लाख रुपए जुर्माने की सिफारिश की गई। ज़्यादती के वाक़यात की कम से कम उम्र सजा उम्र कैद होनी चाहिए। दाखिला कमेटी में DIG पंजाब ने 9 मई वाक़यात पर तफसीली ब्रीफिंग भी दी। 9 मई को 169 पुलिस अफसर जख्मी हुए। आर्मी की 13 और हुकूमत की 19 इमारतों पर हमला किया गया। निगरान हुकूमत का फार्मूला आइन के मुताबिक होगा। पीपल्स पार्टी आइंदा इलेक्शन में भारी अक्सरियत से कामयाब होगी। वज़ीर इत्तलात सिंध शर्जील मेमन का कहना है कि सूबाई हुकूमत अवाम को सहूलियात की फराहमी यकीनी बना रही है। कराची के लिए लॉन्ग टर्म प्लानिंग करना होगी। हुकूमत चाहे जिसकी भी हो, पॉलिसीज का तसलसल जारी रहना चाहिए। वफाकी वज़ीर दाखिला राना सनाउल्लाह किस हैसियत से कह रहे हैं मरदमशुमारी के नताइज पब्लिक नहीं होंगे? अमीर जमात इस्लामी कराची हाफिज नईम का सवाल। बोले, हालिया मरदमशुमारी पर 32 अरब रुपए खर्च किए गए। अब मरदमशुमारी नताइज जारी करके हल्का बंदियों का अमल तेज किया जाए। मजीद बोले, पीपल्स पार्टी सिर्फ कराची को लूटने की नजर से देखती है। गिलगित बल्तिस्तान की 14 रुकनी काबीना ने हल्फ उठा लिया। 4 सीनियर वज़रा और 2 मुशीर भी काबीना का हिस्सा। अमजद जैदी, गुलाम मोहम्मद, अब्दुल हमीद सीनियर वज़रा में शामिल। वज़ारत ख़जाना का कलमदान इंजीनियर मोहम्मद इस्माइल के सपुर्द। गुलाम शहजाद आगा वज़ीर तालीम, शम्स लोन वज़ीर दाखिला मुकर्रर। नोटिफिकेशन जारी कर दिया गया। जाती हुकूमत की पार्लियामेंट हाउस के मुलाजिमों पर नवाजिशात की बारिश। मुलाजिमों को अलाउंसेस की मद में 1 अरब से जायद मिलेंगे। सेनेट फाइनेंस कमेटी ने मंजूरी दे दी। सेनेट मुलाजिमों को 5 एजाजियों के अलावा 3 बजट अलाउंस भी मिलेंगे। कौमी असम्बली इससे कबल ही मुलाजिमों के लिए 2.5 अरब के अलाउंसेस की मंजूरी दे चुकी। लेस्को ने बिजली सार्फिन पर एक और बम गिरा दिया। सिंगल फेज मीटर 4,000 से बढ़ाकर 7,400 रुपए का कर दिया। 3 फेज मीटर्स की कीमत 15,000 से बढ़ाकर 33,500 रुपए कर दी गई। नई कीमतों का इतलाक फौरी होगा।
महंगी बिजली भी शहरियों से रूठ गई। गैर एलानिया लोड शेडिंग आउट ऑफ कंट्रोल। पेशावर में बिजली बंदिश का दौरानिया 8 से 18 घंटे तक जा पहुंचा। घरों में खवातीन और बच्चे गर्मी और हफ्स से निढाल। पानी की किल्लत का सामना। सिंध में बिजली 12 से 14 घंटे तक गायब रहने लगी। लाहौर में तलब और रसद में फर्क के बाइस बिजली की गैर एलानिया लोड शेडिंग जारी। ओवरलोडिंग और ट्रिपिंग की शिकायत बरकरार। दीगर शहरों में भी बिजली की आंख को चोली जारी। सिंध में बुजुर्गों को बस किराए पर दी गई 50% रियायत खत्म। निजी अस्पतालों में 25% रियायत की शिक वापस ले ली गई। सिंध असम्बली ने सीनियर सिटीजन वेलफेयर एक्ट में तरमीमी कानून की मंजूरी दे दी। मुअम्मर अफराद के लिए टैक्स इस्तिस्ना और जायदाद की मुंतकली से मुताल्लिक शिकें भी मंसूख। होटल्स, रेस्टोरेंट्स और सिनेमा में 25% रियायत देने का कानून भी खत्म कर दिया गया। अपोजिशन जमातों ने तरमीमी कानून की मुखालफत नहीं की। खैबर पख्तूनख्वा में गैस्ट्रो वबा फूट पड़ी। सूबे भर में एक हफ्ते के दौरान गैस्ट्रो के 30,879 केसेस रिपोर्ट। सबसे ज़्यादा स्वात से 4,769 मरीज सामने आए। पेशावर में 3,000 से ज़ायद अफराद ने गैस्ट्रो की तस्दीक। रिपोर्ट के मुताबिक देर, नौशहरा, चारसद्दा, मानसेरा और सवाबी में भी बीमारी की तशखीस। महकमे सेहत की मुतासरा इलाकों में मेडिकल कैंप कायम करने की हिदायत। मुहर्रमुल हराम का चांद देखने के लिए मरकजी रुयत हिलाल कमेटी का इजलास आज क्वेटा में होगा। चेयरमैन कमेटी अबुल खबीर आजाद सदारत करेंगे। कमेटी ने चांद देखने से मुताल्लिक शहादतें भी तलब कर दी। शदीद गर्मी से छुटकारा पाने के लिए शहरी सियाहती मकामात पहुंच गए। गुज़िश्ता 15 रोज के दौरान 11,13,000 सयाहों ने कागान, नारान, स्वात, दीर और चित्राल का रुख किया। 372 गैर मुल्की सयाह भी कुदरत के हसीन नज़ारे देखने खिंचे चले आए। टूरिज्म अथॉरिटी के मुताबिक सबसे ज्यादा 3,90,508 सयाहों ने कागान और नारान की सैर की।